नमस्कार। प्रत्येक हरिभक्त पारायण आचे प्रकारती भजन सांभळाय। वा वा। एन संत महात्मा वर्णन केदे, जे जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शहाणा करून सोडावे सकळ जन। हा बरं। जसे जसे प्रकारेती भगवंत परमात्मा बुद्धी सुचाय, वा वा। ओ प्रकारेती भगवंतेर नामेरी चिंतन करेवाळ छा। हा बनी। हाव। अबे तणू से हरिभक्त पारायणाचे भजन सांभळाय। वा वा। पण आपण आपण जर रे तो मस्त रेणू र। हा बनी। आपण आपण। वा। बरोबर? से आपणच छन। हा बने। करतानी वो भगवंतेन प्रार्थना करतानी चालू भजनेन सुरुवात करा। करतानी संत महात्मा वर्णन केदे, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। फळे रसाळ गोमटी। याडी पुतळाई माता, बाप परसु पितारो शुद्ध बीज र करतानी रामराव बापू जन्मेन आज कोजागे, आज गुरु पौर्णिमा। वा। आणि वो गुरु पौर्णिमा रीती आज 22 प्रांतेर गोरमाटी समाज पोरागडेन जातानी डिगरायर। हा बनी। पण उ याडी पुतळाई माता आणि परसु पिता कलम आस लगागे। वा वा वा। कलम आस लगागे। हा बनी। करतानी जते ताणू चांद सूर्या रेवाळो छ, वते ताणू बापूर नामेर आवाज रेवाळो छ। हा, वा वा। आपणी कलम, हा। आपणी कलमेर तो अंदाजच छेनी। लागी महाराज। हाव। करतानी भजन कतपत कलम लगाईची कस करतानी भजन केरो छ। वा। एक आंबारो झाड लगा फुलारा वन्या दरिया। फुलोरान देखन मन ग्या मने मगला कुकरिया। फळया तेरिया लोक खातेरिया, लोक खातेरिया। तारे नामेरो गुणगान गातेरिया, एक आंबारो झाड लगा। फुलोरान देखन मन ग्या मने मगला। फळया तेरिया लोक ओरे नामेरो गुणगान गा। हो, करतानी भजन करो, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। गोमटी। करतानी भजन करो तुम मुरली। हाल। एक झाड आंबारो लगा। फुलोरा वना तेरिय। फुलोरान देखन मन ग्या। मने मगल कुकरिय। फळ आतेरिय उन्हाळेम। खातेरिय। लोक खातेरिय। हा। अन जे फळ लगायच, कलम लगायच, अरे वा। ओर नामेर गुणगान गातेरिय। वा वा। पण वसो कलम लगाणू लागच। हा बनी। वसो एक आंबारो झाड लगा देणू लागच। वा वा वा। उन्हाळेम बेसेन छेंडी। हा वा। हा? हा। फळ आवगो खायेन मिठो दाग। वा रे वा। हम आंबार कलम छोड देन बंबोळीर झाड लगारे छा। वा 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 वा। काही फायदो छेनी रे भिया। हा बनी। करतानी उचकोनी, हा। एक आंबारो झाड लगा, फुलोरा हो। फुलोरान देखन मन ग्या, मने मगला। फळया तेरिया लोक। ओरे नामेरो गुणगान। ए कलम लगाई मार पुतळा भुयारी। ए राम बापू नामे माई भारी मीठी गोरी। ए भिया। ए कलम लगाई मार पुतळा भुयारी। ए राम बापे नामे माई भारी मोठ गोरी। वस कलम लगा तेरो फुलोरा। फुलोरान देखन मन ग्या। फळया तेरिया लोक। ओरे नामेरो गुणगान गा। ओ, सारा तेर से पिसा छोड रे तर, पण दत्या भेनोय काही घरती लायची कोनी को। हाव। फुकटेम लिस्ट तरी नाम लकार। वा, वा, वा। हाव। करतानी याडी कलम लगाई पुतळाई माता। हा। बाप बणो परसु पिता। शाबास। ओर घरे माई भगवानलाल परमात्मा जन्मेन आयो। हा। आज त्रिलोकी माई जगे माई ओर नामेर झेंडा लागरो, झेंडा। लागरो। करतानी उचकोनी भिया, ए कलम लगाई मार देखुनी याडी। वा, वा, वा। ए नाईक साहेबेन जलमेन लाई। ए कलम लगाई मार देखुनी आई। ए नाईक साहेबेन जलमेन लाई। वसी कलम लगा तेरो फुलोरा वो। पण आते रिया लोक। ओरे नामेरो गुणगान गाते रिया। हो, कलम लगाई मार हुनी याडी। हा। ये बंजारा समाजेरी याडी। वा, वा। हुनी याडी आणि फुलसिंग पिता असो कलम लगाय। शाबास। ओर पेट जन्मेन आयो नाईक साहेब। हाव नी। ई बंजारा समाज हाडी जंगलेम रावळो समाज रा। हाव रे। ये समाजेर मंडपन फिंडप कसेरो अधिकार रा रे? कसेरो रे? उपरेती कोरी कोर पाणी पळावा, नंदी बळदेन मनक्या मुंडी हेट हलावा। वा, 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 वा। हा, हमार मोडापून मालम छ। हाव नी। कन्नाई गामेम गोरमाटी समाजेर मनक्यान सोबतेम बसताणी पंगत खाई दिने कोनी। वा। हा? वो दुर्दशा माईती नाईक साहेब काढताणी प्रत्येक समाजेम सहवास करेन जागा मेलगो जागा। मेलगो। पण कोण कच, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। गोमटी। आंबट चिंबटच्या पोटी बेटा जन्मे चोटान चोटी। वा, वा, वा। करताणी याडी बाप ताल सुरेम रेवणू लागच रे भिया। हावनी। याडी बाप ताल सुरेम रेवणू लागच। जे याडी बाप ताल सुरेम रेगे। वा रे वा। ओर घर भगवान जन्मेन आवच, भगवान जन्मेन। पण याडी बाप वसे गुणवान चावच, गुणवान। पण उजी कोण? याडी बाप बळे कोण? वा। ए याडी बनगी जिजाई माता। ए बाप सयाजी बनगो पिता। वसी कलम लगा तेरो फुलोराव। फुलोरान देखन मनक्या मने मगल करिया। फरया तेरिया लोक। तारे नामेरो गुणगान गा। हो, करताणी भिया, याडी बणी जिजाई माता, बाप बणगो शहाजी पिता। वा। ओर हाते माई तलवार लेताणी याडी ढालपट्टा तलवार शिकाई। वा। ओर नामेर चौकेम पुतळा लागो, चौकेम पुतळा लागो। एर सारू संत महात्मा वरून केते, गुरु असता पाठीराखा, इतराचा लेखा कोण करी? कोण करी? वा, वा। करताणी संत महात्मा वरून केते, सद्गुरु बिना सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी। आधी आधी। करताणी टाइमेरो बंधन छ, नानकेसो शेवटेर एक भजन बोलता आणि आपणे कार्यान पूर्णविराम दाता। करताणी भजन कच मुरली। वा। ए पाच तत्वे वीणा, ए तारे बिना वाजेनी। ए, ए। हा। तारे माईरो अवगुण काढ, गुरु बिना जायनी। वा, वा। धोला धोला रे नरदाई, साबण सोडा लागेनी। पाच तत्वे वीणा, ए तारे बिना वाजेनी। तारे माईरो अवगुण काढ, गुरु बिना। धोला धोला रे नरदाई, साबण सोडा लागेनी। ए भिया, पाच तत्वे वीणा, ए तारे बिना वाजेनी। तारे माईरो अवगुण काढ। गुरु बिना जायनी। धोला धोला रे नरदाई, साबण सोडा लागेनी। ओ, पाच तत्वे वीणा, तारे बिना वाजेनी। वा, वा। तारे माईरो अवगुण काढ। गुरु बिना जायनी। धोला धोला रे नरदाई, साबण सोडा लागेनी। म्हणजे नरदाई धोईरे तो सद्गुरु बिना सापडे ना सोय न धरावे ते पाय आधी आधी। आधी आधी। शाबास। ज्याचे सद्गुरु असावे बळकट, हा, आणि त्याचे धरावे मनगट। वा, वा। करताणी भजन करोज भिया। ए पाच तत्वे वीणा। ए। माईरो अवगुण काढ। धोला धोला रे नरदाई। साबण सोडा लागेनी। ए सद्गुरु एक साबणेर वाडी। ए वो वाडीती धोला आत्मा कुडी। धोला धोला रे नरदाई, साबण सोडा। तारे माईरो अवगुण काढ, गुरु बिना। धोला धोला रे नरदाई, साबण सोडा लागेनी। हो, करताणी। टाइमेनो बंधन छ, मारे पुरता हेत कर्या समाप्त वेगो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब। चालो, शेषराव महाराज। शेषराव महाराज, चालो।